গেট গুটা সব আছে অলগা আমার এরা আমার ধরিছে না যে অন্ত্র শস্ত্র ইন্দ্রি পার্ক আজ কাহালাই বন্ধ করে দিয়েছে হেতির লাগি আমি না শিকড় দুই থারি ভাইরা যাওছেন চালি চালি গেট গুটা সব আছে অলগা আমার জঙ্গল মা এ বাপুন বরগড় যাইছিলি গো जीवो जीवो 10 तारीख जाओ हमें देखो महोत्सव देखी जाएंगे सोनपुर में जी भाई रा मला जी কি পারছো জয়ী এরা আমার ধরিছে না যে অন্ত্র শস্ত্র ইন্দ্রি এটা ইন্দ্রি আজ খারাপ হয়ে গেছে পার কোনটা কোন देखो आज हम जाऊ रील बने आज कहारा अंको शंकर जोश ला रील बने हमर गार पार्क रील बने जाऊ আমি পলে আইলো না আজি পপন ভাই তুমি কেন আছো আমি আমার গা পার্কে আইলো না বর্তমান জয়ী কি দেখো ব্যাগ जय बैग देखा रे जय ये जय बैग देखा टेकार ऊपर के ইন্দ্রি রখিছো আজি आज छिंदरी मिंदरी 300 আছে বাকস পয়সা वाकस पैसा आगड़े अछन बाबा पे मन से हम आसी पहुंची गनु एटा पार्क सामना के हमर हम का पार्क अंता ही तुम देखले तो पागल हो जो दोस्त देखो हम का पार्क पार्क ताला मारी दीजन कहां जावन सोनो करी जन गाइसे आज एंता कहां पार्क ताला मारी दीजन आज रविवार टा से छुट्टी करी दीजन जय भाई न हरता करता से खुलबे गेट पार्क आज कहां बंद कर दीजिए हेतिर लगी आम डुंगुचु खोलबे केंदी पार्क जे डाका होचे।